समाज हे, उरांव समाज, उरांव समाज के जमीन हावे कहथे, अउ भवन भी हे, ओमन 15 लाख रुपए मांगे हे मोला भी, आवेदन दे हे, है ना? तो मैं 15 लाख रुपए दे के घोषणा करहूं, मोर कर हावे आवेदन, 20 कर दो, आवेदन हे 15 लाख के, तो 20 कैसे करूं मैं? मोर 15 लाख के आवेदन दे हे अउ 20 लाख कर दे कहा दे। पंडो समाज के एक ठो भवन नहीं, प्रिमिटिव ट्राइब्स, ओकर मन के जमीन भी कलेक्टर साहब ला निर्देश देता हूं कि ओकर जमीन भी उपलब्ध कराए अउ ओमन ला भी 20 लाख रुपए दे। चेरवा समाज के भी कोई भवन नहीं हे, जमीन नहीं हे, जमीन भी उपलब्ध कराना हे, ओमन ला 20 लाख रुपया। ठीक हे, अउ इहां बर 2 एकड़ ला तुमन घेर डरे हो, बिजली खंभा लगाए, तार हटाए कहा था, ओला हटाए के भी निर्देश देत हंव। अउ वो का हे कि बिजली विभाग मोरे कर हावे, लेकिन बिना पैसा के नहीं हटाए। तो 9,81,000 रुपया हे, कलेक्टर साहब ला निर्देश देत हंव, डीएमएफ फंड से वो दे दे अउ पैसा सीएसईबी में जमा कर दे अउ तार हट जाए। अउ ओकर साथ अउ बिल्डिंग बनाए बर 50 लाख रुपया देत हंव तुमन। ठीक हे? बढ़िया से नहीं दिख रहा यार। भूपेश बघेल! भूपेश बघेल! अभी कल हमन ह परसों में राजमोहिनी देवी के जेन समाधि स्थल उहां गे रहेन, उहां कर सौंदर्यीकरण करे बर 50 लाख रुपया दे। और तो बस, अच्छा, उरांव के, अच्छा, ते 20 लाख, ते 15 लाख रुपए मांगे ना? हाँ, ये 15 लाख रुपए मांगे तो हम दे, चल, 15 लाख रुपए, चल। ठीक हे, कंवर समाज भी 15 लाख। हाँ, तो पहाड़ आवेदन तो आए, बिना आवेदन कैसे दूंगा भाई? अरे, लइका नहीं रोए तब तक महतारी दूध नहीं पियाए। एक आवेदन तो आ जावे, मैं कामे लिखूं, आदेश कामे करूं। माता राजमोहिनी जी के समाधि स्थल में गए मैं हूँ, वो देखें बढ़िया आश्रम बने हुए, समाधि स्थल भी बने हुए, सेवा भी करथे अउ जब मेला लगथे तो लाखों लोग वहाँ इकट्ठा भी होथे। तो वहाँ विकास करे बर 50 लाख रुपए मैं घोषणा करें। अउ सूरजपुर में एक ठक चौक के नामकरण अउ साथ ही राजमोहिनी माता के मूर्ति लगा के परसों मैं घोषणा करें। आज यहाँ मेडिकल कॉलेज, जेन कॉलेज हे, तेन तो राजमाता